बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सूरह जुमन दास्तान 7। ज़ाहिर में ज़ानी फ़िक्र साण फ़ना थिया, तनी खे तइलीम जी कुड़े अंदर कानी, हरफ़ हक़ानी दौर कयाऊं दिल में। जिन खे दौर दर्द जो सबक सूर पढ़नि, फ़िक्र फ़रही हथ में माठ मुतालियो कनि, पन्नू सो पढ़नि जंहिंमां पसंदि पिरीअ खे। विसरियोम सबक पहिरीं सिट न संभरां, अञा हीउ वरक है मुतालियो न थिए। कयो मुतालियो मूं हू जो वरक विसाल जो, तंहिंमें तूं ही तूं ॿी लातिन लहज़े जेतिरी। सा सिट न सारीन अल्फ़ जंहिंजे अॻ में, नाहक निहारीन पना ॿिया पिरीअ लई। सिट साई सार अल्फ़ जंहिंजे अॻ में, मीम मां मालूम थिए वरक सोई वार, नाहक कीम निहार पना ॿिया पिरीअ लई। सा सिट सारियाऊं अल्फ़ जंहिंजे अॻ में, ला मक़सूद फिदारेन इन पर उताऊं, सगर सूठाऊं थिया रसीला रहमान सी। थिया रसीला रहमान सी सगर सूहीन जे, आयूं तनी खे वाधायूं विसाल जूं। पने में पेही तां तूं अल्फ़ न उझियो, ॻाल्हि पिरियां जे ॻुझ जी जे ही न ते ही, ख़बर तो के ही काज़ी हिन किताब जी। अखर पढ़ी अभाॻिया काज़ी थिए कया, भेरीअ ऐं भाईअ मुला मुठीअ माउ, इन सुर्कीअ सां पुछज अज़ाज़ील खे। आशिक़ अज़ाज़ील ॿिया मिड़ई सधड़िया, मंझां सिक सबील लहनती लाल थियो। तूं मुंहिंजो आहीं तोखे तड़े केरु, लिखसीं विधुई वेर मर सिखनि सुहागिणियूं। जो मूं पढ़ियो पाण लई सबक साबिक़ जो, पहिरीं सुञाए तुम पंहिंजे नफ़्स जो नेहो, जिते इरफ़ान असुल में थिए रूहनि रोज़ कयो, वरी वरक पियो गॾियम वढ विसाल जो। पढ़िया पढ़ी जाह सबक इन्हीअ सूर जो, मीम रखिजो मन में अल्फ़ तंहिं अॻियां, चितां चोरे जाह इहालात लतीफ़ चए। पढ़ियो था पढ़नि करनि कीन कुलूब में, तीअं तीअं ॾोह चढ़नि जीअं वरक वराइनि वितरा। जीअं जीअं वरक वारीअ तीअं तीअं ॾिठो ॾोह, रहणीअ रहियो न सुपरी कहणीअ कबो कोह। अखर पढ़ अल्फ़ जो वरक सभु विसार, अंदर खे उजार पना पढ़ंदे केतिरा। कातिब लिखी जीअं लायो लाम अल्फ़ सी, असां सॼण तीअं अची रहियो रूह में। कोह थो काग़ज़ कोरीअ वेठो विञाई मस, ॾोरे तियां ॾिस अखर जियां आयो, तहिड़ा चालीहा न चालीह जहिड़ो पसण पिरीअ जो। कहिड़ी कातिब तूं करीअं मथे पननि पीह, जे वरक वराईअ वीह त अखर उहो ई हिकिड़ो। तन खुॾी मन हुजरो कीम चालीहा रख, पूॼियो कोह न पूॼिए अठई पहर अलख। तां तूं पाण परख हू सभु कंहिं ॾांहुं साम्हूं, सभु कंहिं ॾांहुं साम्हूं को हंधु ख़ाली नाहे। जे अहदा अरग थिया से कायर किबा कांह, मुहब मंझी मन माह मूं अॼाणदे उझियो। कंज़ कुदूरी छॾ सिटूं पढ़ साञाए जूं, वाऊं तनी जे सॾ जनी सांगुन साह जो। कंज़ कुदूरी काफ़िया पना पढ़ियमि पोज, जॾहिं महिराण ॾिनी मौज हर्फ़ न गॾियो हर्फ़ खे। जे हराईअ हीअं ते संदी अल्फ़ ओड़, त किताबनि कोड़ मंझां तो मालूम थिए। मरंदे सीअम मञ अखर जो अल्फ़ जो, सोम हीअं सञ
जो मीम मां मालूम थिए जो मीम मां मालूम थिए अल्फ़ उहो ई आहे लाॻापा लुड़ाए त दाख़िल थिए न दाल में मीम मां मालूम थियो त अल्फ़ आहीं तूं चेलाह आयल मूं वरख वारे ढकिया पोख जा पढ़ण जी लासी विझ लुणी लम यक निलज़ीन कफरू मिन अहलिल किताब आगे आयत मोकिली धुरियाई धुणी इहा सिट सुणी मूं वरख सभु विसारिया अखर छुते हेकड़े ॿहूं जे न ॿुझनि कोह किबो खे तन सॼी सुणाए ॻाल्हड़ी जन हथां हॾ न उकले चयो कन न चित नऊं खापारो नित केरु करींदो उन सी सिसीअ कन सभु कंहिं हीअं न जनी कन ॿ वाटा लूण जा चूं वाटो अन्न हिकु हणे जो हथु खणी ॿियो जो झले घाव इन ये सूर समाव आहे ॿिनि ॼणनि खे ओजूं करे आम खे मुंझायो मुलनि उहे पिरियाई पासे थिया था ॻह ॻह ॻाल्हियूं कनि साहूं ओॾो सुपरी लोचियो तान लहनि दम न सुञाणनि दाहूं कनि मुठनि जीअं पितो पितो पेट में मुले संदीअ माउ ॾिसी जंहिं अलाह टुॿी ॾिनी धूड़ में मुला कोह मारी खारी खुथाबियुनि खे वरख जे विसाल जा पना से न पाढ़ी सा सिट न सेखारी जंहिंमें पसंदि पिरीअ खे अल अलींदे केतिरो कातिब था लिखनि सनी थुली ॻाल्हड़ी जोड़ियो जमो कनि तूं पाड़ोसी तन जन हर्फ़ न विसरे हिकिड़ो वाई विसारे ज म वेण आहे जोभन ॿाटे ॾींहड़ा असुल आसारनि जा सुते वेड़ा सेण जेॾियूं जे मूं विस हो निंड महेरियो नेण लूठूं सहन लोक जा विहाणीअ थियूं भेण आधीअ राति उथी करे झल तूं निंडा नेण रातड़ियूं जागन जे आऊं से आऊं कंदड़ी सेण वल्लाहु अलम।